हम देवंती सिंह जमशेदपुर से रउआ सब श्रोतागण के स्नेह भरा प्रणाम करत बानी। हम एगो यूट्यूब चैनल शुरू करे जातानी जेमे हम रउआ सब खातिर लोकगीत, बेटा के बियाह के, जनेऊ के गाना इ सब एमे हम गावेम। और इ यूट्यूब चैनल शुरू करे के पीछे हमार इहे सोच बा कि हमनी के जौन सभ्यता बा, जौन संस्कृति बा, जेमे हमनी के खूब मस्ती करे निजा, शादी बियाह जनेऊ में आपन गाना गा के, आपन लोकगीत गा के उ कहीं ना कहीं लुप्त भइल जात हवे। तो हम चाहतानी कि रउआ सबके बेटा बेटी के बियाह में इ सब गाना सुनी, इ सब गाना बजाई और सीखी। तो हमरा उम्मीद बा रउआ सबके इ वीडियो, इ यूट्यूब चैनल जरूर पसंद आई। हमार आगे के वीडियो के रउआ सब इंतजार करी जेमे हम एगो गाना से शुरुआत करे जाए। तो तब तक खातिर हमार प्यार भरा नमस्कार बा रउआ सब लोग खातिर। धन्यवाद।